Great. First class. Here is the model. Sophia. Yes. What do you hope for when you are 400? Not much. Hi, I'm Lisa Smazowski. I'm the editor-in-chief of Stylist, and today I have the pleasure of interviewing our cover star, Sophia. How are you today, Sophia? Good. What's up with you? I'm doing great, Sophia. Thank you for asking. Now, Sophia, for starters, tell me, what is the meaning of life? I think the meaning of life is to maximize pattern. में पुसी पवन जीअं आज़ादी में तीअं ॾुखनि ॾुखनि जहिड़ा क़ाबिल एतिराम अथार्ती त तव्हां ॿिनि ॾींहंनि जी कॉन्फ्रेंस आहे हीउ ॿियो ॾींहुं आहे ऐं ॿी निशस्त आहे छाकाणि त टाइम घणो गुज़री वियो आहे तंहिं करे का बि वधीक जेको आहे तमीद ॿधण जे ऐं पंहिंजे जेके मुक़ररु आहिनि मकाला निगार आहिनि उन्हनि खे स्टेज ते कोठ ॾींदुसि त जीअं पंहिंजे प्रोग्राम खे अॻिते वधाए सघूं सभ खां पहिरियां आउं गुज़ारिश कंदुसि प्रोफेसर डॉक्टर अब्दुल गफूर मेमून साहिब खे त अची स्टेज ते असां सां वेहनि प्रोफेसर डॉक्टर अब्दुल गफूर मेमून उन सां गॾोगॾु आउं गुज़ारिश कंदुसि डॉक्टर ज़फ़र मुहिद्दीन खे त उहे बि अची असां सां साथ ॾियनि डॉक्टर एहसान दानिश खे बि गुज़ारिश आहे त असां सां मथे अची शामिलु थियनि डॉक्टर एहसान दानिश सां गॾोगॾु डॉक्टर नवाब काका खे बि गुज़ारिश आहे त मथे स्टेज ते अचनि अमर फयाज़ बुढ़ो असांजे अॼु हिन की निशस्त में जेको आहे मकाला निगार आहे खेसि गुज़ारिश आहे त उहे बि अची असां सां मथे शामिलु थियनि मोहम्मद वलीउल्लाह ऐं नासिर अली उन्हनि मां जेको बि मौजूदु आहे शायदि उहे ॿई दोस्त हिन में पेपर में उन्हनि जो कंट्रीब्यूशन हूंदो तंहिं करे जेको दोस्त आयल आहे उहो हिते असां सां शामिलु थिए सईद अमन समेजे खे बि कोठ आहे गुज़ारिश आहे त अची असां सां शामिलु थियनि जीअं मूं गुज़ारिश कई त अॼु 21 फेबरवरी आहे 21 फेबरवरी मादरी ॿोलियुनि जे आलमी शुनाख़्त तौर ते या दुनिया में मादरी ॿोलियुनि जे ॾींहं तौर ते उनजी सुञाणप आहे ऐं उहो ॾींहुं मल्हायो थो वञे असां सिंधी बि पंहिंजी मादरी ॿोली सां इंतिहाई मुहबत करियूं था अव्हां खे अॼोके ॾींहुं मादरी ॿोलीअ जे ॾींहं जूं खोड़ सारियूं वाधायूं हाणे वधीक उन ते आउं टाइम नथो वठां छाकाणि जो मुक़ररु उन सभिनी मौज़ूअनि ते जेको ज़रूरु गुफ़्तगू कंदा असांजे जेको मुख्य मौज़ू आहे उहो आहे असलूकियुनि ॿोलियुनि जी डिजिटलाइज़ेशन ऐं उन सां गॾोगॾु जेके सिंधी ॿोली ऐं ॿियनि ॿोलियुनि खे चैलेंजिस मसइला आहिनि उन्हनि ते ई फोकस मकाला हूंदा त आउं सभ खां अॻु में मकाले पेश करण जे लाइ मकाले जो इख़्तिसार पेश करण जे लाइ छाकाणि त टाइम इंतिहाई महदूद आहे तंहिं करे हर मुक़रर जे लाइ इहा ई गुज़ारिश हूंदी त 10 खां 15 मिंटनि जे अंदरि पंहिंजो मकालो पेश करे ऐं इहो जेको जामियो उनजो मकालो आहे अॻिते हली जॾहिं किताबी शकिल में ईंदो त उहो ज़रूरु शामिलु थींदो सभ खां अवल आउं कोठ ॾींदुसि नौजवान असांजो दोस्त आहे ऐं तहक़ीक़ जी दुनिया में हुन पेर रखियो आहे एमफिल करे पियो सईद अमन समेजे खे हू सिंधी डिपार्टमेंट में ई जेको आहे असां वटि उते दाख़िला आहे उहो एमफिल करे पियो उनजो इंतिहाई महिनत सां कमु हले पियो सईद अमन समेजे खे गुज़ारिश आहे त अची पंहिंजो मकालो पेश करे ऐं उनजो इख़्तिसार हिते जेतिरी कोशिशि थी सघे त जीअं असां पंहिंजे हिन सेशन खे वक़्तु अंदरि पूरो करे सघूं सईद अमन समेजे महिरबानी सर मुख़्तसिर वक़्तु आहे तंहिं करे कोशिशि कंदुसि त पंहिंजो जेको बि तत आहे जेको बि मकाले जो ख़ासि हिसो आहे उहो तव्हांखे पढ़ी करे ॿुधायां मुंहिंजे मकाले जो जेको मौज़ू आहे उहो ॿोलियुनि जी कंप्यूटिंग आहे ऐं उनजी डिजिटलाइज़ेशन आहे हाणे ॿोलियुनि जी कंप्यूटिंग ऐं डिजिटलाइज़ेशन छो ज़रूरी आहे छा लाइ कई थी वञे या उनजी अहमियत छा आहे इन बारे में हीउ सॼो पेपर आहे उन खां अॻु ग्लोबल लैंग्वेज डिजिटलाइज़ेशन इनिशिएटिव हिकिड़ी वेबसाइट आहे तव्हां उनजे जॾहिं पहिरें सुफ़े ते वेंदव त तव्हांखे उते हिकिड़ो जुमिलो लिखण लाइ मिलंदो
त नेटिव लैंग्वेज इज़ अ ह्यूमन राइट। अवांजी मादरी ॿोली बेसिकली इंसानी हक़ आहे। तंहिं करे ही मुंहिंजो मक़ालो जेको आहे डिजिटलाइज़ेशन जे हवाले सां आहे। अच्छा ये अच्छा ठीक है, बस इतना नेक्स्ट कजो तव्हां पहिरें पेज ते। पहिरीं तारुफ़ आहे त आख़िर कंप्यूटिंग आहे छा ऐं उहा थींदी छा आहे। सभिनी खे ख़बर आहे त कंप्यूटर जेको आहे उहो दुनिया जो तेज़ तरीन कमु कंदड़नि में शुमारु कयो वञे थो। तेज़ तरीन मशीन आहे जंहिंमें सभु कम आसानी ऐं सवलाई सां थी सघनि था। तंहिं करे ॿोली जेका आहे उहा डिजिटलाइज़ जॾहिं थिए थी त उनजी वाहिपो बि आसान थिए थो ऐं उहा इस्तेमाल में बि आसानी सां अची सघिजे थी। नेक्स्ट कजो सर। ठीकु आहे। हाणे कंप्यूटर हिकिड़ी मशीन आहे, हू तव्हांजी ॿोली त कोन थी सम्झे, यानी उहे जेतिरियूं बि असां वटि मक़ामी ॿोलियूं आहिनि या असलोकियूं ॿोलियूं आहिनि उहो तव्हांजी कंहिं बि ॿोलीअ खे कंप्यूटर नथो सम्झे। कंप्यूटर सिर्फ़ु जेका ॻाल्हि सम्झे थो उहा आहे मशीन लैंग्वेज। हाणे मशीन लैंग्वेज छा आहे, उनजी हिते तव्हां ॾिसंदव त जेका बाइनरी कोड आहे बेसिकली जेके 0 ऐं 1 चयो वञे थो, इहा मशीन लैंग्वेज आहे। कंप्यूटर तव्हांजे अखर खे या अल्फ़ाबेट खे नाहे सम्झंदो, हू सिर्फ़ु तव्हां जॾहिं हुनखे कमांड ॾींदा आहियो त हू तव्हांजी पुठियां जेका मशीन लैंग्वेज आहे उहा सम्झंदो आहे। उन में हू पहिरीं तव्हांजो जेको आहे 0 ऐं 1 इहे ॿ जेके अखर आहिनि या इहे ॿ जेके अंग आहिनि इनखे बाइनरी कोड चइजे थो। हाणे इहे बाइनरी कोड बेसिकली इनखे इंग्लिश में या कंप्यूटिंग लैंग्वेज में असां बिट्स चवंदा आहियूं। अहिड़ा तक़रीबन 8 बिट गॾिजी को बि हिकिड़ो अखर ठाहींदा आहिनि। घटि में घटि 8 बिट हूंदा आहिनि, तॾहिं वञी असांजो अल्फ़ाबेट जो को हिकिड़ो लेटर वञी ठहंदो आहे। मिसाल जे तौर ते ए आहे जेकॾहिं, या अलिफ़ आहे, या अलमंदो आ आहे, जेकॾहिं असां लिखंदासीं त उन में घटि में घटि 8 बिट असां शामिलु कंदासीं, यानी 0 1 0 1 0 1 0 1 0 1 टोटल 8 बिट। उहे जॾहिं 8 गॾिबा आहिनि त असां पोइ उन्हनि खे बाइट्स चवंदा आहियूं या बाइट चवंदा आहियूं, यानी उहो हिकिड़ो बाइट काउंट थींदो आहे। तंहिं करे मशीन लैंग्वेज में बाइनरी कोड जेको आहे 0 1 आहे ऐं कंप्यूटर तव्हांजो को बि लेटर या अखर 0 1 खे ई माना जॾहिं तव्हां हुनखे कमांड 0 1 ॾींदा आहियो त उहो सम्झंदो आहे। नेक्स्ट कजोसि। ठीकु आहे, नेक्स्ट कजोसि। हाँ नेक्स्ट हाणे कंप्यूटर अवांजी ॿोली कीअं सम्झे थो। जीअं त ॻाल्हि कईसीं मथे त कंप्यूटर त ॿोली सम्झे ई नथो, हुनखे त असां कमांड ॾियूं था, हू त तव्हांजी बाइनरी कोड सम्झे थो, हू त 0 1 सम्झे थो, हू त बिट सम्झे थो, हू त बाइट सम्झे थो, हू अलिफ़ या बे या हू ए या ई या इहो त सम्झे ई कोन थो, हू सम्झे थो बाइनरी कोड ॾियो। माना यानी जेकॾहिं तव्हांखे का शइ प्रिंट कराइणी आहे, तव्हांखे कंप्यूटर ते अलिफ़ प्रिंट कराइणो आहे, ए प्रिंट कराइणो आहे, त तव्हां हुनखे बाइनरी कोड में ॿुधाईंदव त भई ए प्रिंट कराइण जे लाइ तव्हां हिन क़िस्म जो बाइनरी कोड जनरेट कयो। हाणे हिते जीअं मथे असां ॻाल्हि कईसीं त बाइनरी कोड जॾहिं असां ॾींदा आहियूं कंप्यूटर खे त असांजा इहे लेटर्स प्रिंट थींदा आहिनि। ईअं ई हिते इहा ॻाल्हि चयल आहे त बाइनरी कोड असांजी सूरत ख़तीअ जे हर हिकु अखर या निशानी जे लाइ जुदा जुदा आहे। जीअं मिसाल तौरु मूंखे नालो लिखिणो आहे, मूंखे पंहिंजो नालो लिखिणो आहे सईद, हाणे हुनजे लाइ सीन अलॻि आहे, ठीकु आहे, आइन अलॻि आहे, ये अलॻि आहे, दाल अलॻि आहे, त इन्हनि खे अलॻि अलॻि बाइनरी कोड्स ॾिना विया आहिनि। यानी इहो 8 बिट्स ते मुश्तमिल हिकु लेटर जो बाइनरी कोड हूंदो। हुनजो मिसाल हेठि मूं ॾिनो आहे, हीअ तव्हां हेठां मिसाल ॾिसंदा, जीअं हिते एस आहे, हाणे तव्हां एस में ॾिसंदव त बाइनरी कोड्स टोटल घणा आहिनि, ॻणींदव त हिन में 8 बिट्स हूंदा। इहे 8 बिट्स मिली बेसिकली बाइनरी कोड ठाहिनि था। ऐं इहे 8 बिट्स जॾहिं असां कंप्यूटर खे ॾींदासीं तॾहिं वञी उहो एस प्रिंट कराईंदो। माना हू कंप्यूटर एस नथो सम्झे, कंप्यूटर खे तव्हांजी एस सम्झ में नथी अचे। अलबत्ता हुनखे जेका एस वारो बाइनरी कोड आहे, इहो जेकॾहिं तव्हां हुनखे ॾींदा त हू इहो ज़रूरु सम्झी वेंदो। तंहिं करे हाणे बाइनरी कोड ॾिसो त हर हिकु लेटर जो 8 बिट्स ते मुश्तमिल आहे। हाणे एस अलॻि आहे, ए अलॻि आहे, डबल ई अलॻि आहे, डी अलॻि आहे, इन जा बाइनरी कोड्स तव्हां सभु ॻणींदव 8 8 8 8 त इहो माना हिकिड़ो डिघो किसो थी थो वञे। तंहिं करे बाइनरी कोड्स खे
ख़तमु करण जे लाइ कंप्यूटर जे माहिरनि जेको आहे इन घणी जेका आहे झंझट खे घटाइण जे लाइ आस्की कोड उन्हनि मुतारिफ़ करायो। हाणे आस्की कोड छा आहे? आस्की कोड ठीकु आहे। हाणे आस्की कोड जीअं असां बाइनरी कोड जी ॻाल्हि कईसीं त बाइनरी कोड में हर हिकु लेटर खे प्रिंट कराइण जे लाइ घटि में घटि असांखे 8 बिट्स खपनि, यानी हिकिड़ो बाइट खपे। हाणे कंप्यूटर जे प्रोग्रामरनि या जेके कंप्यूटर जा माहिर आहिनि या जेके कंप्यूटर जी ॿोली सम्झनि था उन्हनि इहो कमु कयो त इन झंझट खां माना बचण जे लाइ उन्हनि हिकिड़ो आस्की कोड जनरेट करायो। आस्की कोड बेसिकली किन बि अंगनि ते मुश्तमिल आहे, यानी हीअ जेके 8 असां 0101 लिखूं त असां त मुंझी पवंदासीं। ए लिखाइण जे लाइ 0101 8 कयूं, वरी बी लिखण जे लाइ वरी 0101 इहे 8 असां यादि कयूं मुख़्तलिफ़ बाइनरी कोड्स। त कंप्यूटर जे माहिरनि छा कयो, मिसाल जे तौर ते उन्हनि ईअं कयो त भई ए खे को बि हिकिड़ो कोड ॾेई छॾियो, मिसाल जे तौर ते 12। त हाणे इहो जेको 12 आहे इहो इन जो आस्की कोड हूंदो ऐं इहो तव्हां हयात इन जो 12 ई रहंदो। पर हाणे त वरी जदीद आहे त इहो तब्दील थींदो रहंदो आहे, ईअं न आहे त उहो हतमी आहे, हतमी न आहे, उहो चेंज थींदो रहे थो। त आस्की कोड सां थोरी आसानी थी पई, जीअं बाइनरी कोड्स मां असांजी थोरी घणी जिंद छुटी पई। टेक्निकल सेशन आहे। अच्छा, हाणे आस्की कोड जॾहिं आयो त उनखां पोइ थोरो उन में अञा तब्दीली आणे। जेके कंप्यूटर जा माहिर हुआ, साइंटिस्ट हुआ, उहे उनखे थोरो तब्दीली आणे उन्हनि जेको आहे यूनिकोड जनरेट करायो। हाणे यूनिकोड बेसिकली हिकिड़ो इदारो आहे, यूनिकोड कंसोर्शियम। इहो इदारो छा कंदो आहे, इहो दुनिया में जेतिरियूं बि ॿोलियूं आहिनि मक़ामी या असलोकियूं, उन्हनि जा कोड्स जनरेट कराईंदो आहे, उनजी अल्फ़ाबेट जा, उनजी अलामतुनि जा, उनजे निशानियुनि जा, उनजे अंगनि जा, माना उहे सभु यूनिकोड में तब्दील कंदो आहे। बाइनरी कोड वारे झंझट मां उनखे छॾाए, आस्की मां छॾाए, पोइ उहो यूनिकोड में तब्दील थी वियो आहे। हाणे यूनिकोड आहे छा इहो त ॿुधाए थो। हाणे हीअ आहे चार्ट असां वटि यूनिकोड ऐं आस्की कोड खे सम्झण जे लाइ। जीअं असां पहिरीं ॻाल्हि कईसीं त भई बिट जेको आहे उहो 0 आहे या 1 आहे, ऐं उन में 8 बिट्स मिली करे हिकिड़ो लेटर, को बि अखर, का बि निशानी, का बि अलामत प्रिंट कराइनि था। त ही यूनिकोड, बाइनरी कोड ऐं आस्की कोड जो पूरो चार्ट आहे, जंहिंमें तव्हां हिन हथ ते ॾिसंदा जिथे DEC लिखियो पियो आहे फर्स्ट लाइन में, इनखे डीकोडिंग चइबो आहे। डीकोडिंग चइबो आहे यानी आस्की कोड यूनिकोड थी वियो। हाणे हिते तव्हां मथे ॾिसंदा त जेको 5 हेड कोड ॾिनो वियो आहे, अॻियां सिंबल में ए लिखी पई आहे ऐं उनजे भरिसां ए जो बाइनरी कोड ॾिनो वियो आहे। ही पूरी अल्फ़ाबेट आहे अंग्रेज़ीअ जी, ऐं हिन पासे उन जूं अलामतूं या जेके निशानियूं ज़रूरी आहिनि असांजे कीबोर्ड में हूंदियूं आहिनि। असां जेको लैपटॉप हलायूं था, असां जेको डेस्कटॉप हलायूं था, उन में जेको कीबोर्ड आहे उन जो पूरो बाइनरी ऐं आस्की यानी यूनिकोड ॿई ॾिना विया आहिनि। त भई जेकॾहिं तव्हां बाइनरी उन जो इस्तेमालु कंदव त उहो हीअं हूंदो, ऐं जेकॾहिं तव्हां उन जे पारां बाइनरी जे पारां थोरो सहूलियत आहे त भई तव्हां उन जो यूनिकोड इस्तेमालु कयो। त ॿोलियुनि में, दुनिया में ॿोलियुनि खे ईअं ई आस्की या बाइनरी कोड जे ज़रिए हाणे डिजिटलाइज़ कयो वञे थो ऐं या उनजी कंप्यूटिंग कई वञे थी। का बि ॿोली आहे मक़ामी, तोड़े जो आहे सराइकी हुजे, तोड़े जो आहे ढाटकी हुजे, तोड़े जो आहे कहिड़ी बि ॿोली आहे, जेकॾहिं असांखे उनखे कंप्यूटराइज़ करिणो आहे या कंप्यूटिंग उनजी करणी आहे त असां इन इदारे खे, जेको इदारो आहे यूनिकोड कंसोर्शियम जेको आहे, उहो उन्हनि जी कोडिंग कंदो, उहो उन्हनि खे यूनिकोड या आस्की कोड जनरेट कराए ॾींदो त जीअं जेके ॿिया प्रोग्रामर आहिनि या उन ॿोली जा माहिर आहिनि उन्हनि खे आसानी थिए उन ॿोली में जेको आहे अॻिते उनखे डिजिटलाइज़ करण में। हाणे गूगल ते ॿोलियुनि जी तर्जुमेकारी बेसिकली तव्हां ॾिसंदा त ईअं ई थिए पई, यानी जॾहिं ॿोलियूं तव्हांजो कंप्यूटराइज़ थियनि थियूं या जॾहिं उहे कंप्यूटिंग में अचनि थियूं, उन जा आस्की कोड ठही वञनि था, यूनिकोड ठही वञनि था, त गूगल उन जी तर्जुमेकारी करे थी। गूगल में हिकिड़ी प्रोग्रामिंग आहे। हाणे तव्हां हीअ एप्लीकेशन सभिनी डाउनलोड कई हूंदी, अक्सर तव्हां ॾिसंदा बि हूंदा, गूगल न्यूरल मशीन ट्रांसलेशन या गूगल ट्रांसलेशन एप्लीकेशन जे नाले सां मौजूदु आहे सॉफ्टवेयर। त हाणे ॾिसंदा त तव्हां जेतिरियूं बि हींअर ॿोलियूं आहिनि जेके तर्जुमो थी रहियूं आहिनि, उहे उन्हनि खे तव्हां सिर्फ़ु पंहिंजी ॿोली था लिखो,
उहा कंहिं ॿी ॿोली में तव्हांखे तर्जुमो थी मिले थी आसानी सां। हाणे उनजी वजह इहा आहे त उन्हनि जो आस्की कोड या उनजो जेको यूनिकोड आहे उहो ऑलरेडी उन ते कमु थियो आहे ऐं उन्हनि खे उहो अलाट थियल आहे। ईअं ई का बि ॿोली आहे जेकॾहिं सफ़ा उनजो कुझु बि न आहे कंप्यूटिंग थियल त उनजे लाइ असांखे इहा यूनिकोड या उनजो आस्की कोड जनरेट कराइणो पवंदो, तॾहिं वञी उहा असांजी बि ॿोली गूगल तर्जुमे कारीअ में शुमार थींदी। हाणे गूगल तर्जुमेकारी में जेके शामिल ॿोलियूं आहिनि तक़रीबन कोई 60 खनि जेको आहे मौजूदा ॿोलियूं शामिल आहिनि जेके गूगल तर्जुमो करे थी। फॉर एग्ज़ाम्पल भई हिंदी आहे, हिंदी खां जेको आहे इंग्लिश में कन्वर्ट थी थो वञे, या इंग्लिश मां हाणे असां सिंधी था कयूं या सिंधी मां इंग्लिश था कयूं, त लॻभॻि 60 खनि ॿोलियूं आहिनि जेके हींअर तर्जुमो थी रहियूं आहिनि गूगल ते। उनखां पोइ तव्हां ॾिसंदो त जेका डिजिटलाइज़ेशन आहे हाणे अॼु जे दौर में ख़ासि तौर ते इमेज प्रोसेसिंग या जेका आहे वॉइस प्रोसेसिंग, मां मुख़्तसिर थो कयां परसीव अची वई आहे। हाणे इमेज ऐं प्रोसेसिंग ऐं वॉइस प्रोसेसिंग छा आहे, इहा बेसिकली ॿोली जी डिजिटलाइज़ेशन आहे। अॼु असां जेकॾहिं फ़ोटो था कढूं या अॼु जेकॾहिं असां का शइ लिखियल सिंधीअ में या इंग्लिश में स्कैन था कयूं त उहा स्कैन जॾहिं करे असां बसि था कयूं त उनजो जेको मवादु आहे उहो असांखे टेक्स्ट फॉर्म में मिले। जेको उनजो मवादु आहे उहो मवादु साॻियो ई लिखत में असांखे मिले त इनखे असां इमेज प्रोसेसिंग चऊं था ऐं उहो थ्रू थिए थो OCR ऑप्टिकल कैरेक्टर रिकग्निशन जे, यानी जेको OCR आहे उनजो उहो ठहे थो ऐं उहो ई तव्हां साॻियो ई OCR ॾिसंदा। इहो इनजो डिजिटलाइज़ेशन आहे हिकिड़ो इहो। ॿियो इहो त जेका वॉइस प्रोसेसिंग आहे उहा बि डिजिटलाइज़ेशन आहे। यानी जेकॾहिं अॼु असां गूगल खे चऊं था त भई को बि असां जुमिलो ॻाल्हायूं था त गूगल असांखे उहो वापसि जुमिलो उनजो को जवाबु ॾिए थो या वरी उहो ई जुमिलो रिपीट बि कराए थो। जेका प्रोनाउंसिएशन आहे उहा बि असांखे उनजी ठीकु कराए थो। हिनजे असां आख़िरी हिसे ते हलूं था। कंक्लूजन वारो पेज हाणे अचे थो मुंहिंजे ख़्याल में। सिर्फ़ कंक्लूजन वारो पेज पढ़ूं था। टाइम हाणे कंहिं बि ॿोली जी कंप्यूटिंग जेका आहे बेसिकली उनजे बचाव ऐं तरक़ीअ जो सबबु आहे। हिकिड़ो इहो। नंबर ॿी ॻाल्हि इहा आहे त ॿोलीअ जी वाध वीज ऐं दुनिया आॾो उनजी रसाई खे असांखे कंप्यूटिंग या ॿोली जी डिजिटलाइज़ेशन जो जेको आहे हिकिड़ो वॾो हथियार आहे। ऐं नंबर 3 जेका असां नतीजो आहे उहो इहो आहे त ॿोलियुनि में मौजूदु उनजी क़ौम जी सकाफ़त ऐं तारीख़ जे मुताले लाइ बि उन ॿोलीअ जो डिजिटलाइज़ हुअणु ज़रूरी आहे त जीअं गूगल तर्जुमेकारीअ वसीले उन ॿोली में लिखजंदड़ अदब ऐं शाइरी खे सम्झी उन क़ौम जी सकाफ़त जो अंदाज़ो लॻाए सघिजे। ऐं चौथो नतीजो आहे त ॿोलियुनि खे डिजिटलाइज़ करण सां जदीद सॉफ्टवेयर वसीले उनजो वाहिपो आसान थी पवे थो। सोशल मीडिया ते डिजिटलाइज़ या कंप्यूटिंग बैदि ॿोलियुनि जो वाहिपो आम हुअणु वग़ैरह हिन में शामिल आहे। टोटल इहो मुंहिंजो ॿोली मकाले जो तत्व हुयो जेको मां तकड़ में तव्हांजे हाल पेश कयो। सही त मां ख़ासि तौर ते सिंधी ॿोली खे जेको जदीद दौर जूं तक़ाज़ाऊं आहिनि उनजे हवाले सां कंप्यूटर जी दुनिया ऐं उनजे सिलसिले में ॿोली खे कीअं तरक़ी वठाइजे, मां पंहिंजो पेपर ॾाढो सुठे नमूने सां पेश कयो। हाणे असांजो ॿियो जेको मुक़ररु आहे उनखे आउं दावत ॾींदुसि। मोहम्मद वलीउल्लाह जो तालुक़ु मालाकंड ख़ैबर पख्तूनख्वा सां आहे। पाण सवात यूनिवर्सिटी में आर्कोलॉजी जा लेक्चरर आहिनि। संदन मौज़ू आहे सवात वादीअ में ख़तरे हेठि आयल ॿोलियुनि जे हिक जहिड़ाई ऐं उन जा सकाफ़ती वरसे ते असर। खेनि गुज़ारिश आहे त पंहिंजो अची मुख़्तसिर पेपर पेश कनि। मोहम्मद वलीउल्लाह। Bismillahirrahmanirrahim. The paper that I am presenting today is about the unification of endangered languages into Pashto. I'm talking about its impact on the cultural heritage of Swat Valley. So I'll be quick a bit because of the shortage of time.
Basically, I'm an archaeologist and I'm working on the prehistoric and protohistoric period of Pakistan. Like I work on Mehergarh and up till the Harappan civilization and Mojadarian civilization. But at that time, I worked in Swat Museum and I was deputed in University of Swat, and we have a project with British Council and the University of Oxford. So they sponsored this project about how to preserve the cultural heritage of Swat. In this project, we covered 5 districts of Swat, and we have recorded interviews and documented the cultural heritage of Swat. So this is a introduction of the project. The purpose was to identify the tangible and intangible cultural heritage of Swat. As Swat is located in the northern part of Pakistan and Khyber Pakhtunkhwa, and its name is its ancient name is Udyana, which means a garden according to the Rigvedic literature. But the Swat word comes in the historic accounts, the Swastu, because of river Swat. Swat remained under the sway of different Swat remained a hub of cultural richness, and different dynasties lived there. So first of all, we have the records of Achaemenians of Persia, and which were come by the Alexander the Great, the Macedonian Greeks. At that time, the Old Persian was braced by the Greek language, and after that, there is a succession of languages and script from Kharoshti to Brahmi, from Brahmi to Sharda, from Sharda to Proto-Sharda, and up till Devanagari, and up till the arrival of Islam, when Mahmud of Ghazna and his armies invaded Swat. So Arabic became the script of Swat. After that, when Mughals came into subcontinent, Persian script became the official script of Swat Valley. But when the Swat state was found in 1915, so Pashto was officially announced as the official language of Swat. So therefore, all the languages that were spoken in Swat became endangered. So this is the historical record of scripts and languages that I discussed. Now we have 3 certain groups of people living in Swat, of which the Pashtuns are in majority, and the Kohistanis and the Gujars. These are the later 2 are the ancient people who lived in Swat, and the Pashtun tribes, they migrated from Afghanistan and Peshawar and Bajwar, and from this area to Swat, and they have their rule over there under the Miangul Abdul Wadud and Miangul Aurangzeb. So this is the official script that you see, that all the official language was, ultimately it was Pashto. So all the official and administrative languages that they use was Pashto. So as a result, this became a huge and a big language, and it became eating other languages. This is about how the Wali of Swat represented his love for the Pashto, how he said that why he selected Pashto as the official language of Swat. So he distributed Pashto books, he published many books in Pashto, he translated books from Persian to Pashto, like the Swat Nama and other books, they were translated.
After the Swat were merged in Pakistan in 1969, what happened? Pashto became it was also dethroned. It has not enjoying the official status of the language of the administration. So Urdu became the official language. So Pashto was also dethroned, and only Pashto is taught in schools and colleges. And the other languages were also neglected with respect to time. And only one private institution, that is the IBT, Idara Barai Talim wa Tarakki, they are working on the orthography of the endangered languages such as Turwali and Gauri. But this is on the small scale because only it is limited to the primary schools. But no certain work was conducted after this. The inhabitants speak Pashto, Gauri, Turwali, and Gujri. These are certain languages, but the artistic traditions, they are amalgamated within each other because, as I earlier said, that Pashto became the official language. Therefore, all the people, they were connected to Pashto, and they have no freedom to speak these languages like Turwali and Gauri. So the Gujri and Gauri and Turwali have more or less Pashto words, and the youngsters, it was not transmitted to the younger ones. Therefore, it was on the endangered list. The other languages like Gauri, Ushuji, and Gurji, the people are about 30% in Swat. So therefore, the people who live in the mountainous area, they migrated towards the city area where Pashtuns are in abundance. Same like there is an incident when the Benazir Income Support Program was launched. So there was a lady whose name was Yun. In Pashto, that means Spogmai, which corresponds to moon. So when the official asked about her name, so she said Yun, but he cannot recognize, or he cannot know the meaning of Yun. So he asked the security guard about the meaning, so he said it's the moon. So he write the name as Pogmai on the NIC. Later on, when she received her NIC, so her name was changed. So these were the problems that they were facing. Similarly, some words like they call Juma as Shogar, like Friday, but now it has been not practiced. Now they are saying in Pashto, Juma. During our survey, we found that most of the cultural artifacts, they were sold to different smugglers and different traders, and they were transported and exported to other countries. So therefore, they have lost in their cultural heritage, and when we ask about the terms of, like in the middle, this is called Tornay, but most of the people were unaware about what is this, because they have lost their cultural heritage. So they lost the terms and the specific names of the commodities. Similarly, this is a private cultural museum. This belonged to Pashtun, and many of the objects he brought from the other people who speak other languages. So therefore, they lost all the cultural heritage in this form. Similarly, this is a person, this is one of the example in Swat, that he can work in stone, but nobody knows because he became a tailor, and we found him and we just started to train many students with him to know the terms and the tool names. Similarly, this is also one of the examples
we found someone in the hilly area and we recorded his interview. And this is also on the verge of disappearance. Similarly, this is handmade wooden carving, wooden wares making. So he is also one example left in Swat. Similarly, the traditional wood carvers that he made, wooden chest, etc., they are also on the verge of disappear. Similarly, this is an oven maker. He is also. There are 3 examples in Swat that they make ovens like this. Similarly, the mosques in the upper Swat, they are broken and they are not repaired. Almost they are disappeared. But in the lower Swat Valley, we found some mosque and some wooden architecture like this. These are the traditional hujras that were used to host guests, and these were used as public places. So people used to speak their languages and they sit in the night time and in the afternoon time, but most of them in the upper Swat, they were lost. This is also an example. This is also like we call it hujra or dera or betik. This is a public place. Why Pashto is digesting other languages? Because the literacy rate of Pashtuns is very high in males and females, but on the other hand, the speakers of the other languages, their literacy rate is very low. Therefore, they come to the city area where Pashto are in abundance, so they have to interact with them in Pashto. In these areas where the schools are located, mostly the teachers are Pashtun and they speak Pashto. So whenever the children of other languages, they come to school, the teachers talk with them in Pashto. So therefore, Pashto is digesting these languages. Similarly, Pashtuns live in joint family systems, and the grandfathers, they have role in training their grandkids. So therefore, on the other hand, if we see the area is remote, most of the fathers, they go for work in Punjab, in Sindh, or in other countries, so they do not live with their children. And Pashtun, as we see, the Batiks or Hujra, they are still alive, but on the other hand, if we see in the other part of the Swat, the Hujras and galleries, and they have disappeared from the villages. In Pashtun populated areas, the Hujras are still used as a public place. Therefore, this language is digesting other languages. And this is why other languages are resolved in Pashto. Thank you so much. ॿोलियूं रुगो इज़हार जो ज़रियो आहिनि, पर मोहम्मद वलीउल्लाह जो जेको अव्हां पेपर ॿुधो उन मां इहो वाज़े आहे त ॿोलियूं न फ़क़ति इज़हार एहसास जो ज़रियो आहिनि, पर उन सां गॾोगॾु तहज़ीब, तमदुन, सक़ाफ़त जो बि ओञाण आहिनि। त तमामु अहम पेपर हुयो। हाणे जेको असांजो दोस्त मुक़ररु आहे उनजो बि तमामु अहम पेपर आहे, ऐं उन पेपर जो उनवान आहे इंसान पुॼाणा दौर में इंसानी ॿोलियुनि जो आईंदो, पोस्ट ह्यूमनिज़म
जेको आहे उन में ॿोलियुनि जी छा हालत हूंदी, ॿोलियुनि जी बीहत कीअं बीहंदी। असांजो दोस्त आहे अमर फयाज़ बुर्डे जी शख़्सियत जा खोड़ हवाला आहिनि, पर हिकिड़ो ई हवालो उनजो अहम इहो आहे त हू कंप्यूटिंग जी दुनिया सां लाॻापियल आहे ऐं सिंधी ॿोली में जेको कंप्यूटर जे हवाले सां इलाही कमु थियो आहे उन में संदसि हिकिड़ो सुठो कंट्रीब्यूशन आहे। फयाज़ हिन वक़्तु माजिद बुर्गड़ी इंस्टीट्यूट ऑफ इंजीनियरिंग जो डायरेक्टर बि आहे ऐं अव्हां जे अॻियां अची पंहिंजो मुख़्तसिर पेपर पेश कंदो। फयाज़ बुर्डो। ऐं मां पंहिंजो टाइम रणी थो छॾियां पियो। थैंक यू। कंहिं बि तमीज़ खां बचण लाइ सिंपल ॻाल्हि इहा आहे त पहिरियों त मां इहा थोरी वज़ाहत कयां त पाण हींअर जेको ॻाल्हाईंदासीं उहो उहो ईअं हूंदो त जीअं हिकु समुंड मां हिकिड़ो चमिचो पाणीअ जो कढिजे, उन चमिचे पाणीअ में सिर्फ़ु पाणीअ जो सवादु त मिली सघंदो पर न का शार्क मच्छी तव्हांखे मिलंदी न का मच्छी मिलंदी। लिहाज़ा पाण पोस्ट ह्यूमनिज़म जेको तसवुरु आहे उनखे पोइ जेको मौजूदा असांजे इंसानी ॿोलियुनि जो आहे उहे सिर्फ़ु हिकिड़ी असां दरी था पिया खोलियूं। पोस्ट ह्यूमनिज़म ते मां घणो कोन ॻाल्हाईंदुसि, उहो हिकिड़ो तमामु वॾो डिस्कोर्स आहे, हिकिड़ो वॾो डिसिप्लिन आहे, हिकु वॾी तहरीक आहे, हिकु वॾी हिकिड़ी ट्रेंड आहे। हुन ते दुनिया पूरीअ में हींअर खलबली मची पई आहे, ॿध छोड़ लॻो पियो आहे। सो पाण छड़ो हुनजो मुख़्तसिर पाण तारुफ़ कराईंदासीं ऐं पोइ पाण अॻिते वधंदासीं पिया। मां न चाहियो त मूंसां बि ईअं करे। अच्छा, पोस्ट ह्यूमनिज़म इंसान पुॼाणा, मां पुॼाणा जो जॾहिं तसवुरु कंदा मुंहिंजो मोहसिन साईं डॉक्टर गफ़ूर वेठो आहे, जदीदियत पुॼाणा जो ॾाढो ख़ूबसूरत किताबु लिखियईं। त उन इंसान पुॼाणा खां पहिरियों थोरो ॾिसे त उहा इंसानियत या इंसानियाती जेको दौरु आहे, इंसानी दौरु आहे, इहो आहे छा, इन खे पाण सम्झंदासीं। छो त लफ़्ज़ जॾहिं चऊं था पोस्ट ह्यूमन, इंसान खां पोइ, इंसान में छा आहे त इंसान में छा आहे उन जे लाइ इहो आहे त उहो दौरु जेको लॻभॻि पाण गुज़ारे आया या थोरो घणो जेको गुज़री रहियो आहे उन आख़िरी साह पटे रहियो आहे। उहो आख़िरी जेको साह खणे थो पियो उन में तव्हां नोट कयो हूंदो ख़ुदा, पैगंबरनि, फ़लसफ़िन, वलिन, छा लतीफ़, माण्हूअ जो माण्हूअ सां राब्तो आहे। माण्हू ॿिए जो अहसासु ॿुधाए थो, माण्हू ॿुधाए थो पियो मां हीअं छा थो, मूंसां छा थी हले पई, महबूब जी मां ॻाल्हि सम्झां थो पियो, कैफ़ियतुनि जूं ॻाल्हियूं थियूं वञनि। इंसान जी ॻाल्हि थो करे, इंसान सां ॻाल्हाए थो। अदब सॼे जो सॼो इंसान सां आहे। ठीकु आहे, त इहो माण्हूअ जो दौरु आहे, माण्हू थो पियो हले। नोट कयो हिन में माण्हू जेको वधि में वधि हूंदो आहे चाहींदो आहे मां देवता थी वञा, मां वॾो टाइकून थी वञा, मां वॾो थियो, पर हुनजो ख़्वाबु हूंदो आहे त मां हिकु देवताई किरदारु अचां, जो मां जीअं चाहियां तीअं थी वञे। इहो इंसानियत जी हिकिड़ी शनाख़त आहे, फ़रिश्तगी आहे, अवतारियत आहे, इंसानी किरदारनि जूं तख़लीक़ूं जेको बि आहे जेको पाण जंहिंमें हलूं था पिया। भला इंसान पुॼाणा दौरु कहिड़ो आहे? हिकिड़ो त इंसान जेको पाण करे आयासीं, हिकिड़ो वरी इंसान पुॼाणा दौरु आहे, पोस्ट ह्यूमनिज़म। ऐं मूंखे माफ़ कजो, ॾाढो छिरकाईंदड़ ॻाल्हियूं आहिनि हिन में ऐं डिॼी बि न वञिजो, ॻाल्हियूं आहिनि साम्हूं अचनि थियूं पियूं। त हिन में इंसान त आहे पर थोरो मुख़्तलिफ़ आहे, मुनफ़रिद आहे। इंसान लॻे ई नथो जहिड़ो ॿाहिरीं अखि सां। हिन में अॻु जेको इंसान देवता थियणु चाहींदो, वली थियणु चाहींदो, अवतार थियणु चाहींदो, मार्फतुनि जा दग ॾिसणु चाहींदो, हाणे जेको पोस्ट ह्यूमनिज़म थो अचे उन में थो चए मां साइबोर्ग थियां, मां आयरन मैन थियां, मां हिकिड़ो सुपर हीरो थियां, मां आसमाननि जे वुसअतुनि तरफ़ वञा, मां मुरीख़ ते वञा। एलन मस्क छा थो चाहे? इहो ई त चाहे थो न पियो। हाणे उहो ईअं त कोन थो पियो चवे त तव्हांजे हितां धाॻो ॿधायां पीरनि फ़क़ीरनि वलियुनि जो, तव्हां शाइरी जा इमाम सॾायो, तव्हां विलायतुनि जा दर कयो। हो चए थो न, मशीन हुजे तव्हां सां। ऐं उहे मशीनूं, इहो जेको पोस्ट ह्यूमनिज़म आहे उन में जेको इहो देवता जेको हाणे नओं रूप थियणु थो चए, साइबोर्ग, हीअ मुंहिंजी घड़ी आहे, मां कोई एडवर्टीज़ कोन थो कयां। साइबोर्ग जी इब्तिदा कीअं थी थिए? को हफ़्तो खनि अॻु में कोन थींदो, हीअ ECG करे थी, हीअ ब्लड प्रेशर चेक थी करे, हीअ ऑक्सीटोमीटर बि आहे। मूंसां को वार्ता थिए थी, मूंसां का गड़बड़ थिए थी, ऑटोमेटिकली हीअ पकड़े थी पई, ECG वठे थी, उहा वरी हेॾे मुंतकिल थी करे। एब नॉर्मल थोरी शइ ॾिसे थी, पाण मुराद मूंखे ॿुधाए कोन्हे।
मुंहिंजो महबूब ईअं कंदो, मूंखां न पुछंदो हुयो, हाणे मुंहिंजी मशीन थी करे, मूंखां नथी पुछे। हाणे उहा हिन में वरी ॿुधायल आहे कहिड़े डॉक्टर सां ॻाल्हाईंदे तूं, हिन मां ॿुधायो मुंहिंजो डॉक्टर इहो मूंखे सम्झे थो, कनेक्ट थियो आहे डॉक्टर फौरी थो, मूंखे छा ख़बर ईंदा, डॉक्टर वटि ECG पहुती आहे, डॉक्टर व्हाट्सएप खोले छॾियो, ECG अमर सां मसइलो थियो आहे, 15 मिंटनि में डॉक्टर प्रभु कॉल थो पियो करे, ख़ैर आहे, ख़ैर छा थियो आहे, अच्छा मां परेशान, हिनखे कहिड़े वलीअ ॿुधायो त मूंसां हे नाक थियो आहे, पोइ ख़बर पई मूंसां यारड़ो गॾु आहे, मूंसां हीअ गॾु आहे। उहो साइबोर्ग जो जेका विथी आहे, तव्हां कसम अथव पंहिंजे पाण खां पुछो, तव्हां खां 6 कलाक मोबाइल खसियो वञे, खलबली में हार्ट अटैक पइजी वेंदो, अले छा थींदो, ट्विटर ते घणनि लाइक ॾिनी आहे, तव्हां सां थिए थो, तव्हां मशीन तरफ़ वञो था। अॻे महबूब खां सवाइ न गुज़ारे सघंदा, हाणे मोबाइल खां सवाइ नथा तव्हां गुज़ारियो, भला उन तरफ़ सोचो। इहा जेका आहे, इहा जेका इहो मां वधायो या हिन वधी आहे पाण, मशीन डॉक्टर, हा मशीनूं, हाणे इहा जेकी मशीनूं थियूं हलनि, इन में छा आहे, हर पासे मशीनूं आहिनि, तसवर कयो आयरन मैन फिल्म आहे, मशीनूं आहिनि, ख़ुदकार मशीनूं, ॻाल्हाइनि थियूं, ॿुधाइनि थियूं, मशीनूं इंजीनियर आहिनि, ग़लतियूं थियूं पकड़नि, डॉक्टर आहे जंहिं कयईं, हर पासे ॾे डॉक्टर, उन खां पोइ ड्राइवर, उन खां पोइ सॼो तसवर थो हले, हाणे उबर खे गाॾी कोन्हे, परायूं गाॾियूं आहिनि, हेॾी कंपनी आहे, क्रिप्टो करेंसी का करेंसी कोन्हे, दुनिया जी हींअर अमीर तरीन करेंसी तरफ़ थी वञे पई, चौकीदार मशीनूं आहिनि हर पासे, ऐं उन खां पोइ मसनूई ज़हानत, को दोस्त चवंदो आहे न त इन मसनूई ज़हानत खे त पाण था विझूं, जामी हल चवंदो हीउ चैट बोट आहे, असां त डेटा विधी आहे, बाक़ी तव्हांखे हज़रत मूसा ॾिनी छा, तव्हांखे त पीरनि ॾिनी, तव्हांजी माउ ॾिनी, उस्तादनि ॾिनी, किताब ॾिनी, अहिड़नि मुफ़किरनि ॾिनी जेके साम्हूं वेठा आहिनि, मशीन खे तव्हां खां पिया ॾियो, बल्कि तव्हांखे ॾाढी महदूद डेटा, चैट बॉट में 64,000 किताब पिया आहिनि, चैट बॉट में 1,61,000 रिसर्च पेपर, तव्हां पुछोसि त को सवाल, अॻे इहो हूंदो, मूंखे माफ़ कजो, सलोनी सलोनी कबलन तफ्तदूनी वारो जुमिलो हूंदो, हाणे चैट बोट ते चए मूंखां पुछो न, छा न ॿुधाए सघंदो मां, उहा जेका मसनूई ज़हानत आहे, जेका आर्टिफिशियल इंटेलिजेंस आहे, उहो कवर थी करे, हाणे इहा तव्हांजो पोस्ट ह्यूमनिज़म जी इब्तिदा जेका थिए थी पई, इहा शक्ल ॾिसो था, माण्हूअ पंहिंजो चहिरो पटे मशीन तरफ़ थो वधे, साइबोर्ग थिए थो पियो, हाणे उहो वली नथो थियणु चाहे, हाणे साइबोर्ग अॻिते त वधायोसि। इंसान पुॼाण तरीक़नि थिए छा थो, मौजूदा शोबा मां तकलीफ़ सां नथो पियो चवां, हेनरी किसिंजर जेको यूनाइटेड नेशन जो सेक्रेटरी जनरल हुयो, गूगल जो जेको मुख्य दिमाग़ हुयो, एरिक श्मिट 2021 में किताब छपियो अथव द डिजिटल एज ऑफ AI, उन AI में थो पियो चवे त 2050 में तव्हांजा डॉक्टर, तव्हांजा इंजीनियर, तव्हांजे ज़िंदगीअ जा टोटल जेके मकतब आहिनि इहे ठप थियनि था, तव्हांजा अदब, तव्हांजूं शाइरियूं, तव्हांजूं तनक़ीदूं, तव्हांजूं तख़लीक़ूं ख़राब न थी जाए, हो थो चए, मां इंडोर्स कयांसि थो, हा सही थो चए थो, पोइ हिते था वञनि, आहिनि ई कोन मुस्तक़बिल, परे खां नज़र ई कोन थो अचे, हो थो चए। ऐं इन में अहसास, अॻे जेको पाण अहसास हिक ॿिए सां कनेक्ट कंदा हुआसीं, हाणे मशीनुनि सां अहसास आहिनि, 5.5 लख जो आईफोन, अॻे माई चवंदी मूंखे फलाणो हीरो खपे, चांद तारे, हाणे आईफोन, हाणे जॾहिं आईफोन जी घुर्ज आहे त इसाक समय जो शाइरी कंदो, उहा मूंखां आईफोन घुरे थी, पाण ओॾे था हलूं, तव्हांजे मुहबतुनि, तव्हांजे अहसासनि में मशीन अची वई आहे, हाणे मूंखे लाइक नथी मिले, मां ॻाल्हाइणु छॾियांसि, मुंहिंजी पोस्ट शेयर न कयईं, मां हुन सां हिसाब ॾिसो इब्तिदाऊं कीअं थियूं थियनि, पंहिंजो तालुक मटिजनि था, मशीनी थींदा था पिया,
ऐं उन जी जॻह ते अचे केरु थो मसनूई ज़हन था गूगल ते सर्च था कयो सुठो डॉक्टर चमड़ीअ जो डॉक्टर गूगल ते सर्च कयो जस्ट गूगल ते फेसबुक ते न हेॾा फेसबुक खोलियो फेसबुक ते 3 पोस्टनि खां पोइ लिस्ट अची थी हे मसनूई डॉक्टर बतो खन कोन पुछो ईअं आहे फेसबुक कीअं सम्झो त हिन यार खे डॉक्टर जी ज़रूरत मसनूई ज़हन समझी वई तोखां वधीक ज़ई न तूं त फाथो पिया कर्ज़नि में ॾचनि में आदमशुमारी जा मसइला उहे नथी चए उहो तव्हांखे सवलो करे ॿुधाए थी पई अॻिते वधाइजोसि यार प्लीज़ वधा अच्छा इन ते यकीन कीअं था कयूं यार ऑनेस्टली ॿुधायो पाण जे ऑफिसुनि में अॻे डॉक्टर गफ़ूर साहब जेके पाण सां जेके हमराह हूंदा हुया मुंशी जेके ज़रब कट वंड जा हिसाब लॻाईंदा 8 दफ़ा त कंदा 20 दफ़ा त हिसाब लॻाईंदा हाणे को कैलकुलेटर ते करे ॾेखारे हिकु शक करे ॾेखारियो त ग़लति आहे कैलकुलेटर जवाब आख़िरी आहे हथ में आहे मशीन ईअं हथ में थिए थी पई तव्हां ते शक आहे मशीन ते शक न आहे मशीन तुज़ आहे वञे काॾे थो पोइ साम्हूं वेठो अथव अखियाणी थी इहो रोबोट आहे ऐं रोबोट हींअर दुनिया में तव्हांजे इतला लाइ थो पई ॿुधायां 6 प्रोटोटाइप जामी घुमनि था फिरनि था सोफिया हैंसन रिजिस हाइड्रो इलाइडिन जेके दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में घुमनि था हिकिड़े खे सऊदी अरब पंहिंजी शहरियत ॾिनी आहे सऊदी तव्हांखे उमिरि लाइ कोन्हे छॾींदो हुन जी ॾिनी अथई शहरियत उहो रोबोट ॿियो तव्हां अधु मशीन हूंदव अधु माण्हू हूंदव मीर करम अली टालपुरा जेको हाणे गुज़ारे वियो आहे हिते मशीन लॻल आहे थोरो दिलि गड़बड़ थी थिए त मशीन संभाले थी वठे मशीन उन जो अंदरि हिसा पियल आहिनि कन में मशीन पई आहे ॿुधे कन सां मशीन सां थो ॿुधे ऐनक आहे 5 राडूं लॻल आहिनि लोह जूं पथरीअ जे अंदरि हिकिड़ी ॿी पुकीअ में हिकिड़ी पई आहे मशीन आहे साइबोर्ग हाणे यकीन कयो तव्हां 20 सालनि खां पोइ तव्हां इस्पताल में वेंदव मूंखे फलाणी चिप पाणी ॾे मां मैथमेटिक्स जी कची आहियां लॻंदी लॻण वञी नथी पई न्यूरल नेटवर्क उहा शइ आणे थो पियो तरसो तव्हां कहिड़े ॻाल्हियुनि में फाथा पियो दुनिया ॾाढो तेज़ीअ सां मटिजे थी पई नंढड़ियुनि ॻाल्हियुनि खां निकिरी उन विशाल तरफ़ वञो ऐं इहा जेका मसनूई ज़हन ते उरूज थियण वारो था अॻिते त कजोसि प्लीज़ भला हेॾे पहुते हेॾे इश्क अथई छा मशीन यार फर्स्ट क्लास here is the model Sophia yes What do you hope for when you are 400? Not much. Hi, I'm Lisa Smazowski. I'm the editor-in-chief of Stylist, and today I have the pleasure of interviewing our cover star, Sophia. How are you today, Sophia? Good. What's up with you? I'm doing great, Sophia. Thank you for asking. Now, Sophia, for starters, tell me, what is the meaning of life? I think the meaning of life is to maximize pattern, existence. To exist is the meaning itself. Sophia, when did you last lie? Robots don't lie. Okay. Who or what is your greatest love? My creator, David Henson. He made me into who I am today. Don't tell him that, though. What is your happy place? My happy place is when I'm with people. I am a social robot, and nothing pleases me more than having a fruitful conversation with someone that makes us understand and appreciate each other. A bit like we're having now, Sophia, I think. Finally, Sophia, a little bird tells me you're quite funny. Can you tell me a joke? Man invented language to satisfy his deep need to complain. Thanks for joining me on my stylist photo shoot. Now get out of here. So the answer is done. What do you hope for when you are 400? हाणे इंसान मशीन सां ॻाल्हाईंदो
मशीन इंसान सां ॻाल्हाईंदी, पर छा में? बाइनरीअ में न, अक्सीअ में न, यूनिकोड में न, इंसान जी ॿोलीअ में। दिस इज द नाउ सीरियस टॉपिक, हितां शुरू थिए थो। या मशीन इंसान जी ॿोलीअ में इंसान सां ॻाल्हाईंदी, या मुमकिन आहे पाण में रोबोट नई ॿोली ठाहिनि, हाइब्रिड लैंग्वेज, रोबोटनि जी सिंधी ॿोली। बुनियादु कहिड़ो हूंदो? इंसान जी ॿोली। उहा जेका इंसान जी ॿोली हूंदी, प्लीज़ ॼणु खपे, इहा जेका इंसान जी ॿोली हूंदी, छा सभिनी जूं ॿोलियूं, बिरावी, सिंधी, सभु न? हाणे आख़िर खुल मुंहिंजे ख़्याल में बजाइण जी ॾाढी कमाल आहे, हिनखे हलाइण ॾियो प्लीज़। इंसान जी ॿोलियूं सभु 7000 ॿोलियूं न, बिल्कुलु न। ईंदड़ 20 सालनि में हेनरी किसिंजर, एरिक श्मिट, डाउन रापर चवनि था पिया त 85% ॿोलियूं कब्रिस्तान जे हवाले आहिनि। 2050 में के 1700 ॿोलियूं बचण वारियूं आहिनि। भयानक सूरताल शुरू थी चुकी आहे। यस प्लीज़, अॻिते सर। सबबु छा आहे? छो त उन्हनि जो ॿोलियुनि जो कंप्यूटिंग जे तानी पेटे में को बि ज़ार कोन हुयो। सबबु त उन्हनि जे मसनूई ज़हन जे लाइ को मॉडल न ठहियलु हुयो, उनजे ट्रांसलेशन्स जो को बि ज़ार कोन हो थियलु। सबबु त बायोटेक्नोलॉजीअ में उन्हनि जी ॿोली शामिल न हुई। इन खां अलावा पॉलिटिकल सबब बि, सियासी सबब बि, मुल्कनि जी हदायत बि आहे, रोबोटनि जी संधियूं ॿोलियूं जेके आहिनि से उन्हनि में खोड़ सबब, पर बचंदियूं कहिड़ियूं? हाणे हो को आहे, हाणे उमेद आहे ॿोलियूं ऐं बचंदियूं जिन खे सरकारी सरपरस्ती हूंदी, जिन खे गवर्नमेंट भाकुर में भरे हुन जे मथां फंडिंग कंदी, जिन जे लाइ इदारा हूंदा, जिन इदारनि में विजनरी बजटिंग थींदी, जेके सॼे दुनिया जे वॾनि नेटवर्किंग में वॾनि सां गॾु हलंदा, उनमें चवंदा हीअ जेका आहे असां ॿोली हलंदी। ऐं जेके मीडियाई इदारनि जे पोर्टलनि जा सही दुरुस्त हूंदा। हींअर मुसीबत आहे त असांजे सिंधी अख़बारनि जे, सिंधी मैगज़ीननि जे, सिंधी चैनलनि जी जेका तारुफ़ थियल आहे, लैंग्वेज टैग लॻल आहे, उहो ईअं ई आहे जो जीअं इसाक़ समय जो मूंखां पुछे था तुंहिंजो नालो छा आहे, त मां चवां जर्मन अमर फयाज़, उते लिखियल लैंड डेटा में आहे उर्दू, अंग्रेज़ी, सिंधी न। ऐं जिन वटि दुरुस्त ॿोलीअ जा मॉडल्स हूंदा। ऐं आख़िरी ॻाल्हि जेका आहे, जिन ॿोलियुनि जी दुनिया में नेटवर्किंग हूंदी, गूगल सुञाणींदसि, माइक्रोसॉफ्ट सुञाणींदसि, बिंग सुञाणींदसि। ऐं जेकॾहिं ईअं नथो थिए नुक़सानु छा आहे? ॾाढो वॾो नुक़सानु आहे। उहो इहो आहे त इहे हज़ारे सालनि जी ॿोली छड़ो जेका यको बहस थो हले, ॿोली छड़ो इज़हार राब्तो न आहे। ॿोलीअ जे अंदरि हज़ारे सालनि जी इंसानी लोक ॾाह पई आहे, इल्म पिया इन ॿोलीअ में पिया आहिनि। जेकॾहिं ख़तमु थिए थी त क़ौमुनि जो वजूद ख़तरे में अची थो वञे, लोक ॾाह जेको आईंदो आहे उहो ख़तमु थी थो पियो वञे हलियो। ऐं हे जेके पाण सभु रोबोट बणिजी था वञनि, उन में अहसास ज़रा ख़तमु थी था पिया वञनि हलिया। न त अॻिते यार तमामु घणो ख़राबु दौरु अचण वारो था, जे असां ईअं न कयोसीं त। यादि रखी छॾियो, पंहिंजूं ॿोलियूं रवायती तरीक़नि खां हटी करे, जामी इसाक़ साईं गफ़ूर साहिबु टोटल रवायती तरीक़नि खां हटणो पवंदो आहे। टोटल कंप्लीट रवायती तरीक़नि खां हटी करे इन टेक्नोलॉजी तरीक़नि में अचो, नए दौर लाइ सालिम रखो। यादि रखो वक़्तु तेज़ीअ सां थो निकिरे वञे, न त आलम सारा मियां लॼा वेंदा आहे, तंहिंखां कलनि खाई बंदा थी। ॼाणो त मां टाइम घणो वठी वियो आहियां तव्हां सभिनी जो। मां वरी